नाज़न पेट्रोल छटीह रुपिया हाई स्पीड डीज़ल उणिवीह रुपिया फ़ी लीटर सस्तो थियण इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे ज़रियनि मूजिबि पेट्रोल छटीह रुपिया सस्तो थियण खां सौ छह रुपिया फ़ी लीटर मुक़ररु कयो वेंदो जॾहिं त डीज़ल जे अघ में उणिवीह रुपिया घटिताईअ खां पोइ सौ टेटीह रुपियनि ताईं पहुची वेंदो आलमी मार्केट में पेट्रोल जी क़ीमत में ॾह डॉलर जी घटिताईअ सां हिक सौ चारि डॉलर फ़ी बैरल ताईं पहुची वई आहे जॾहिं त डीज़ल जी क़ीमत में अठ डॉलर घटिताईअ सौ डॉलर फ़ी ताईं पहुची वियो आहे माशी मोकिलियो चवणु आहे त पाकिस्तानी रुपए जे क़दुरु में मुसलसल बहितरी पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में घटिताईअ जो इम्कानु आहे पर हदमी फ़ैसिलो निगरान हुकूमत पंद्रहं अक्टूबर ते कंदी यादि रहे त निगरान हुकूमत टीह सेप्टेंबर ते पेट्रोल जे अघ में अठ रुपिया घटिताई कई हुई जंहिंखां पोइ पेट्रोल जी नई क़ीमत टे सौ टेवीह रुपिया अठटीह पैसा जॾहिं त हाई स्पीड डीज़ल जी क़ीमत टे सौ अरिड़हं रुपिया अरिड़हं पैसा मुक़ररु कई वई हुई